मेलानिया ट्रंप के फिल्म पिट गे। अमेरिका के राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के घरवाली मेलानिया ट्रंप ऊपर बने डॉक्यूमेंट्री फिल्म ह रिलीज होए के पहिलीच फ्लॉप हो गे हे। जी हां, करोड़ों खर्चा करके बने ये फिल्म के एडवांस बुकिंग ला देख के सबो झन अचंभित हे। का हे ये फिल्म म? ये फिल्म मेलानिया म 2025 म डोनाल्ड ट्रंप के दोबारा शपथ लेके 20 दिन पहिली के किस्सा ला दिखाए गे हे। मेलानिया के निजी जिंदगी, ओखर कामकाज अउ फेर से व्हाइट हाउस जाए के तैयारी अउ पति-पत्नी के रिश्ता ला एमा बताए गे हे। फ्लॉप होए के कारण? वैसे तो ये फिल्म 30 जनवरी 2026 के पूरा दुनिया म 3300 सिनेमा घरों म लगही, फिर अभी ले एकर हालत खराब हे। एडवांस बुकिंग म तो पूरा सन्नाटा पसरे हे। ब्रिटेन के लंदन म कई ठन शो म तो जीरो टिकट बिकाए हे, अउ अमेरिका के टाइम्स स्क्वायर जैसे बड़े जगह म घलो थिएटर खाली पड़े हे। भारी घाटा म बॉक्स ऑफिस। अमेजन ह ये फिल्म के राइट्स अउ मार्केटिंग म करीब 75 मिलियन डॉलर यानी अरबों रुपया खर्चा कर डारे हे। फेर कमाई? ओपनिंग म मुश्किल से 1 ले 5 मिलियन डॉलर मिलही असन लागत हे। मतलब जतका लगाए हे, ओकर ले भारी घाटा होए वाला हे। बवाल, मजाक अउ विवाद। इही नहीं, फिल्म बनाए वाले टीम के लोगन घलो अब पछतावत हे। लोगन एला ट्रंप ला खुश करे वाला प्रोपेगेंडा बतावत हे। बड़े-बड़े टीवी वाले मन तो अब खाली थिएटर ला देख के मेलानिया के मजाक घलो उड़ावत हे। अब देखना ये हे कि जब फिल्म पर्दा म आही, त कोनो एला देखे बर जाही भी कि नहीं। खबरी बस अतके, बने रहू हमर साथ।